जि शैलेन्द्रमान बज्राचार्य, जि बज्राचार्य क्लबया संस्थापक अध्यक्ष। अले थ्व वर्ल्ड बज्राचार्य एवार्ड 2019 आः ज्याझ्वः न्ह्यायेत्यंगु, पौष 12 गते डिसेम्बर 28 य् जुइत्यंगु, उकियाम्ह जि संयोजक। थुसी झीगु कार्य समिति वर्ल्ड बज्राचार्य एवार्ड 2019 या थुसी झीसं यायेगु क्वःछिनागु दु। थ्व न्हापांखुसी झीसं यायेत्यनागु दु। थ्व चाहिँ बज्राचार्यपिनिगु लागि चाहिँ छगू ऐतिहासिक ज्याझ्वः नं जुइ धइगु कथं चाहिँ नि झीसं तातुनाः थ्व ज्याझ्वः चाहिँ न्ह्याकेत्यनागु दु थुसी। अले थ्व कार्यक्रम झीसं नेपाल प्रज्ञा भवन, नेपाल एकेडेमी पौष 12 गते डिसेम्बर 28 य् न्ह्याइगु दु। अले थ्व कार्यक्रमया चाहिँ नि मुख्य झीगु चाहिँ नि यायेत्यनागु मुख्य उद्देश्य धइगु हे संसारभरि झी बज्राचार्यपिं फैले जुयाच्वंपिं बज्राचार्यपिं, स्पेसली यानाः यङ बज्राचार्यपिनि, वय्कःपिन्त छगू ध्यानाकर्षण यायेगु लागि झीसं ज्याझ्वः न्ह्याकेत्यनागु खः। उत्कृष्टता हासिल याःपिन्त झी नेपाल प्रज्ञा भवनय् अन नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानय् अन चाहिँ नि मञ्चय् वय्कःपिन्त छगू एवार्ड बीगु कथं चाहिँ नि थ्व ज्याझ्वः झीसं न्ह्याकेत्यनागु दु। थ्व ज्याझ्वलय् झीसं एसईई निसें पीएचडी याःपिं तक वय्कःपिन्त चाहिँ झीसं उत्कृष्टता हासिल याःपिन्त वय्कःपिन्त एवार्ड बीगु खः, थुगु एवार्ड। अले पीएचडी याःपिं हकय् चाहिँ झीसं मुक्कं दक्वसित पीएचडी याःपिं वय्कःपिं दक्वसित थ्व एवार्ड चाहिँ नि लःल्हायेगु ज्याझ्वः खः। अले 2-2 वर्षय् थ्व कार्यक्रम 2 2 यागुपति ग्यापय् झीसं थ्व कार्यक्रम यायेगु जूगु जूगुलिं 2 वर्षय् चाहिँ नि टप याःपिं, एसईई नं चाहिँ नि 2 वर्षय् टप याःपिं निम्ह दइगु जुल। व हे निम्ह चाहिँ नि उके मिसा मिजं मधासे छम्ह जक टप याःपिं मध्ये छम्हय्सित चाहिँ झीसं याना चाहिँ नि याना +2 जुल, ब्याचलर जुल, मास्टर्स लेभल जुल, अले विभिन्न संकायलय्, गुलि नं संकायलय् टप याःगु दु। व सेमेस्टर व झी फ्याकल्टी टप याःपिं दु। वय्कःपिन्त झीसं चाहिँ नि एवार्ड चाहिँ हनेगु ज्याझ्वः जुल। अले नापं चाहिँ थ्व एवार्डपति नाप नापं झीसं चाहिँ मेगु छगू चाहिँ नि गुलि नं चाहिँ झी व्यक्तित्व दुपिं दु, बज्राचार्य सामाजिक ज्या, विभिन्न सेक्टरय् चाहिँ ज्या यानाच्वंपिं दु। वय्कःपिनिगु छगू बायोग्राफी या इन्ट्रोडक्सन चाहिँ नि झीगु एवार्डया नां नं जोडे याना यायेगु, सम्मानित यायेगु। वय्कःपिन्त, सिनियरपिन्त चाहिँ नि वय्कःपिनिगु योगदानया कदर याना व किसिमं एवार्डया नामाकरण झीसं यायेगुपति किसिमयापति तयारी झीसं यानागु दु। धाल धाःसा यङ जेनेरेसनपिन्त चाहिँ वय्कःपिनिगु एजुकेसनयापति हकय् चाहिँ थ्व किसिमया एवार्ड चाहिँ झीसं यायेगु धइगुपति तातुना चाहिँ ज्या यानागु दु। अले थ्व नाप नापं झीसं चाहिँ नि छगू बज्राचार्य दुने हे चाहिँ नि छगू दुमलाःगु, मला, चाहिँ नि ज्या यानाच्वंगु, तःधंगु चाहिँ नि झीसं गर्व याये फइगुपति किसिमयापति ज्या यानाच्वंपिं व्यक्तित्वयात लाइफटाइम एचिभमेन्ट एवार्ड नं सम्मानित यायेगु धइगु व छगू नं झीसं थ्व कार्यक्रमय् स्वाकूगु दु। अले व नाप नापं विभिन्न झीगु सांस्कृतिक कार्यक्रमपिं, झी चर्या नृत्ययापति ज्याझ्वःपिं, अले झीगु बुद्ध धर्मयापति छकूचा प्रवचन, व किसिमं चाहिँ झीसं थ्व कार्यक्रमयात छगू विशेष कथं चाहिँ ऐतिहासिक ज्याझ्वः जुइगु कथं झीसं सुरु यायेत्यनागु दु। थुकिया उपलब्धि चाहिँ नि छु जुइ ले धया धायेबलय् चाहिँ नि मुख्यतः थ्व चाहिँ नि गुलि नं चाहिँ नि झी बज्राचार्यपिं देश विदेशय् थन च्वनाच्वंपिं थःगु थःगु सेक्टरय् थःगु किसिमं हे ज्या यानाच्वंपिं दु। वय्कःपिं छगू प्लेटफर्म थें चाहिँ जुइ थुके, जुइपति वातावरण छगू तयार जुइ। अले व प्लेटफर्मय् छु याइ धायेबलय् चाहिँ नि झीगु मुख्य चाहिँ नि थ्व थःगु ज्या बाहेक नं ला मेगु झीगु सम्पदा सम्बन्धी झीगु चाहिँ नि बाहा बही हरेक चिजपिं झीगु संस्कृति सम्पदापिं दु। व विषयलय् वय्कःपिन्त ध्यानाकर्षण चाहिँ नि जूवनी। छाय्धाःसा आः थुके सनाच्वंपिं बाहेक नं चाहिँ नि थ्व जिम्मेवारी चाहिँ दक्वसिगु हे खः धइगु महसुस याकेगु वातावरण नं छगू चाहिँ तयार जुयावनी धइथें चाहिँ जितः लगे जू। अले थ्व कार्यक्रमयापति मेगु छगू हाइलाइट्स नं छु जुइ ले धायेबलय् चाहिँ नि, आः झी चाहिँ नि बज्राचार्य जूसां बज्राचार्य दुने हे छगू चाहिँ नि अन्तर्जातीयपति विषयलय् नं छगू भेदभाव चाहिँ नि खने वइच्वंगु दु। जस्तै इन्टरकास्ट चाहिँ नि ब्याहा यात धाःसा वय्कःपिं इन्टरकास्टपाखें दुपिं झी चाहिँ नि आः कुलपुत्रपिं हे जुल धाःसा नं चाहिँ नि उके उलि किसिमं चाहिँ बा पोजिटिभ किसिमं या समान रूपं झीसं व्यवहार खने मजूनि। वय्कःपिन्त सम्मानित ढंगं हे झीसं चाहिँ नि दक्वं छगू हे खः झी धइगु हिसाबं वय्कःपिन्त नं झीसं एवार्ड यायेगु। अले नाप नापं चाहिँ झी म्ह्याय्मस्त नं थौंकन्हय् चाहिँ नि विभिन्न झी गैर बज्राचार्य, झी बज्राचार्य बाहेक मेपिं नाप चाहिँ ब्याहा याना वनीपति हकय् नं व नं बांलाःपति हे पोजिटिभली कयाः झीसं वय्कःपिन्त नं झीसं चाहिँ नि वय्कःपिनिगु हरेक न्ह्याथाय् थासय् वल न्ह्याला धाःसा नं न्ह्याबलें चाहिँ नि वय्कःपिन्सं यानादियाच्वंपति ज्यायात झीसं सम्मानित याये फइगु किसिमपति वातावरण छगू तयार जुइ। अले नाप नापं चाहिँ नि झी थौंकन्हय् चाहिँ नि काय् मस्तपिन्सं नं चाहिँ नि झी आः थौंकन्हय् ला धायेमाल धाःसा चाहिँ नि झीगु कार वल धाःसा च्याउकार ला झीगु इन्टरकास्ट म्यारेज हे खः। थ्व चिजयात झीसं बौद्ध धर्म अनुसारं, बौद्ध शिक्षा अनुसारं स्वयेगु खःसा थुइत पोजिटिभली काये फयेकेमाः। छाय्धाःसा झीगु बौद्ध परम्पराय् चाहिँ नि वय्कःपिं चाहिँ नि समर्पित जुयाः चाहिँ नि वल धइगु किसिमं चाहिँ नि थुइकाः चाहिँ नि, जस्तै चाहिँ नि थौंकन्हय् चाहिँ नि अमेरिकन दयेधुंकल, अस्ट्रेलियनपिं दयेधुंकल, फिलिपिनोसपिं दयेधुंकल, हरेक अय् चाहिँ नि इन्डियनपिं या चाहिँ नि विभिन्न चाहिँ नि झी नेपाली जक मखये धुंकल। अय्जूगुलिं वय्कःपिं नं चाहिँ नि झी भौमस्त नं ससम्मानित ढंगं चाहिँ नि समान रूपं वय्कःपिन्त नं अय् छुं वय्कःपिन्सं विशेष किसिमं चाहिँ नि ज्या यानादीगु खःसा, शैक्षिक क्षेत्रय् चाहिँ नि छुं एचिभमेन्ट जूगु खःसा, वय्कःपिन्त नं हनेगु, अले विभिन्न सेक्टरय् वय्कःपिनिगु थःगु किसिमं योगदान जुयाच्वंगु खःसा, वय्कःपिनिगु नामं नं झीसं एवार्ड क्रिएट याना, वय्कःपिन्त नं गौरवान्वित यायेगु किसिमं वातावरण झीसं हयेगु। अले ताकि चाहिँ नि थ्व चाहिँ नि गुलि नं चाहिँ नि बाहा वइपिं दु, गुलि नं चाहिँ नि झीगु संस्कृति सम्पदापिं दु, वज्राचार्य धाःसारकं चाहिँ नि वर्ल्ड वाइडली बुद्ध धर्मयापट्टि हरेक चाहिँ नि वज्रयानी सबुले बुद्ध धर्मयापट्टि सबुले दुपट्टि चिज वय्कःपिन्त नं गर्व महसुस याका, वय्कःपिन्त नं जिम्मेवारी चाहिँ नि वहन याका, थ्व थ्यना वनेगु किसिमयापट्टि तातुना ज्या यायेत्यनागुपट्टि ज्या खः। थ्व ज्याझ्वः झीसं पौष 2076 पौष 12 गते शनिबार नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानय् जुइ। थ्वया लागि चाहिँ नि जुन झीसं अनलाइन फर्म झीसं पिकानागु दु, वज्राचार्य क्लबयापट्टि वेबसाइटय् दु। व वेबसाइटय् चाहिँ नि छि दुहां वने धाल धाःसा, अले उके चाहिँ नि एप्लाई यानादिल धाल धाःसा चाहिँ, अले उके एप्लाई जूपिं डेडलाइनय् जुन झीसं अन चाहिँ नि सूचना नं तयातयागु दु, अले पत्रपत्रिका मार्फत नं व सूचना पिकायेधुंकूगु दु। व सूचना अनुसार चाहिँ नि वहे डेडलाइनय् छिकपिन्सं भरे यानादिल धाल धाःसा, अले उके दुथ्याःपिं जक थुके चाहिँ नि सेलेक्टेड जुइ। मखु लिपा वयाः चाहिँ नि व डेडलाइन नाघे जुइ धुंकाः, थुके चाहिँ नि डेडलाइन नाघे धुंकाः एप्लाई ला उके स्टप हे जुइ। लिपा हानं चाहिँ नि थ्व मजिल, थ्व चाहिँ जिमित चाहिँ नि आः थ्व यायेमाल धयाः लिपा धाल धाःसा, व चाहिँ झीसं चाहिँ नि वय्कः हाइएस्ट हे जू खःसां, टप हे याःगु जू खःसां नं वइत चाहिँ झीसं एक्सेप्ट याये फइ मखु। अय्जुयाः इलय् छिकपिन्सं चाहिँ थ्व न्युज सीसातकं तत्कालीन चाहिँ नि एप्लाई याना, छुं कन्फ्युजन जूसा झीत चाहिँ नि सम्पर्क तयाः थुइत चाहिँ याकनं से याकनं छिकपिन्सं ग्वाहालि याना यानाबिज्याइ धइगु नं चाहिँ नि भलसा कयाच्वनागु दु। ज्वजलपा, अन्त्यय् जिं चाहिँ नि सकसितं चाहिँ दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना वज्राचार्य क्लबपाखें। थ्व कार्यक्रम, थ्व ज्याझ्वः चाहिँ नि ताःलाकेत दक्वसियां फुकथं चाहिँ नि ग्वाहालि यानाबिज्यायेत इनाप यानाच्वना। अले गुलि नं चाहिँ नि आः ज्याझ्वःपिनिगुपट्टि झीगु फेसबुक मार्फत नं पिहां वयाच्वंगु दु। उकेत चाहिँ नि सेयर यानाः सम्बन्धित थासय् तक थ्यंकेगुपट्टि। आः झीसं विभिन्न पत्रिकाय् नं थ्व चाहिँ नि सूचनाया रूपय् झीसं पिकायेत्यनागु दु। थुइत चाहिँ नि नेगेटिभली मकासे एकदम पोजिटिभली जुइबलय् चाहिँ नि गुलि नं गुलि चिज मिस्टेक नं जुइफु, थ्व सुरुवात खः। अय्जूगुलिं उइत चाहिँ नि पोजिटिभली कयाः सल्लाह सुझावया रूपय् चाहिँ नि जिमित बियादीत नं इनाप यानाच्वना। नापं लिपा थ्व छगू सुरुवात खः। अले अनं लिपा इलय् कार्यक्रम अझ चाहिँ नि थुइत चाहिँ नि व्यवस्थित यायेगु किसिमं चाहिँ नि यानायंकेगु बचं बिसें, बाय्, सुभाय्।